जय श्री कृष्ण। अथ एकादशोऽध्यायः। अर्जुन उवाच। मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसञ्ज्ञितम्। मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसञ्ज्ञितम्। यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम। इसी हून कुछ इस तरीके कन्नै तुस गाइयै बोलो। मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसञ्ज्ञितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम। इत्थै अर्जुन जी भगवान श्री कृष्ण जी दियां सारियां गल्लां सुनने दे बाद उ'नें एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़ा तुसें गोपनीय अध्यात्म विशे वचन जेह्ड़े न मिगी दित्ते न, उं'दे कन्नै जेह्ड़ा मेरा मोह ऐ, जेह्ड़ा मेरा अज्ञान ऐ, ओह् नश्ट होंदा गेआ ऐ, ओह् नश्ट होंदा गेआ, ओह् नश्ट होई गेदा ऐ लगभग, है ना? अग्गें केह् लिखे दा? भवाप्ययौ हि भूतानां श्रुतौ विस्तरशो मया। त्वत्तः कमलपत्राक्ष माहात्म्यमपि चाव्ययम्। भवाप्ययौ हि भूतानां श्रुतौ विस्तरशो मया। त्वत्तः कमलपत्राक्ष माहात्म्यमपि चाव्ययम्। कि'यां गै हे कमल नेत्र, कमलै समान नेत्र आह्ले भगवान, में तुं'दे कोलूं इस जिंदे जी जेह्ड़े इस धरती उप्पर रौह्ने आह्ले न, ओह् कि'यां पैदा होंदे न और कि'यां उं'दा खात्मा होंदा ऐ, उसी बड़ा ही विस्तार कन्नै थुआढ़े मूंहें च सुनेआ। कन्नै जेह्ड़ी थुआढ़ी अविनाशी महिमा ऐ, उसी बी में सुनेआ। अविनाशी महिमा मतलब जेह्ड़ी ना खत्म होने आह्ली जेह्ड़ी थुआढ़ी इक महिमा ऐ, गुणगान ऐ, उसी बी में सुनेआ। एवमेतद् यथात्थ, एवमेतद् यथात्थ, यथात्थ त्वमात्मानं, त्वमात्मानं, त्वमात्मानं परमेश्वर द्रष्टुमिच्छामि, द्रष्टुमिच्छामि ते रूपमैश्वरं पुरुषोत्तम, रूपमैश्वरं पुरुषोत्तम। एवमेतद् यथात्थ त्वम् आत्मानं परमेश्वर द्रष्टुमिच्छामि ते रूपम् ऐश्वरं पुरुषोत्तम। इत्थै एह्कड़ी गल्ल आखदे भगवान कि अर्जुन एह्कड़ी गल्ल आखदे कि हे परमेश्वर, तुस जि'यां अपने आप गी आखदे ओ, एह् ठीक उ'यां दा ऐ जि'यां कि हे पुरुषें च उत्तम, जि'यां थुआढ़े ज्ञान कन्नै जेह्ड़ा धन दौलत पैसा ऐ, ओह् शक्ति कन्नै थुआढ़ी ताकत, वीर्य कन्नै तेज कन्नै युक्त जेह्ड़ा ऐश्वर रूप ऐ, ईश्वर दा रूप ऐ, उसी में अक्खियें सामनै दिक्खना चाह्न्नां। हे परमेश्वर, इत्थै बी अर्जुन दिक्खो, इत्थै बी संदेह करा दा। जि'यां तुसें अपने आप बारै आखेआ, उ'यां में तुसेंगी अक्खियें सामनै दिक्खना बी चाह्न्नां कि थुआढ़े अंदर ओह् ज्ञान ऐ, ओह् धन दौलत पैसा खजाना ऐ, शक्तियां हैन थुआढ़े कोल, बल ऐ, वीर्य ऐ, तेज ऐ। में उसी दिक्खना चाह्न्नां, अपनी अक्खियें सामनै मिगी दस्सो। मन्यसे यदि तच्च शक्यं, मन्यसे यदि तच्च शक्यं मया द्रष्टुमिति प्रभो, मया द्रष्टुमिति प्रभो। योगेश्वर ततो मे त्वं, योगेश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययं, दर्शयात्मानमव्ययम्। मन्यसे यदि तच्छक्यं मया द्रष्टुमिति प्रभो, योगेश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययम्। इत्थै अर्जुन जी एह्कड़ी गल्ल आखदे कि हे भगवान, अगर मेरे द्वारा थुआढ़ा जेह्ड़ा ओह् रूप दिक्खने लायक ऐ, अगर में थुआढ़े उस रूप गी दिक्खी सकनां, मतलब मेरे अंदर ऐसी ताकत ऐ, अगर में उस रूप गी दिक्खी सकनां, अगर तुस इ'यां एह् जेहा मनदे ओ, ते हे योगें दे ईश्वर, हे योगी ईश्वर, उस अविनाशी जेह्ड़ा थुआढ़ा रूप ऐ, ओह्दे मिगी दर्शन कराओ। इत्थै अग्गें भगवान आखदे, श्री भगवान उवाच। दिक्खो, भगवान स्वयं लगी पे आखन, केह् लगे आखन? पश्य मे पार्थ रूपाणि शतशो अथ सहस्रशः, नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि हे अर्जुन, हून तूं मेरे जेह्ड़े सैकड़े हजारां कन्नै अलग-अलग तरह दे और अलग-अलग रंगें दे कन्नै अलग-अलग शक्लें आह्ले जेह्ड़े अलौकिक रूप न, लै हून तूं उ'नेंगी दिक्ख। इ'यां आखी ओड़दे ओ। पश्यादित्यान्, पश्यादित्यान्, पश्यादित्यान्। वसून्, वसून् रुद्रानश्विनौ, नश्विनौ मरुतस्तथा, मरुतस्तथा। बहून्यदृष्टपूर्वाणि, बहून्यदृष्टपूर्वाणि पश्याश्चर्याणि भारत, पश्याश्चर्याणि भारत। पश्यादित्यान् वसून् रुद्रानश्विनौ मरुतस्तथा। बहून्यदृष्टपूर्वाणि पश्याश्चर्याणि भारत। इत्थै केह् गल्ल होंदी ऐ कि इत्थै भगवान आखदे कि हे भरतवंशी अर्जुन, तू मेरे अंदर जेह्ड़े सूरज न ना, सूरज दी जेह्ड़ी पत्नी अदिति ऐ, ओह्दे जेह्ड़े 12 पुत्तर न, उ'नेंगी दिक्ख, अट्ठ बसुएं गी दिक्ख, 11 रुद्र उ'नेंगी बी दिक्ख, दोनों अश्विनी कुमारें गी दिक्ख, कन्नै 49 प्रकार दी जेह्ड़ी हवा न, उं'दे जेह्ड़े गण न, उ'नेंगी बी दिक्ख। होर बड़े पैह्ले नेईं दिक्खे दे जेह्ड़े आश्चर्य आह्ले रूप न, तूं नेईं दिक्खे दे जेह्ड़े बड़े पराने रूप न, उ'नेंगी बी तूं दिक्खी लै एह्दे च। मेरे अज्ज तुसेंगी में अपना साक्षात्कार करियै दस्सना। इहैकस्थम, इहैकस्थम जगत कृत्स्नम, इहैकस्थम जगत कृत्स्नम पश्याद्य, पश्याद्य सचराचरम। मम देहे गुडाकेश यच्चान्यद्, यच्चान्यद्, यच्चान्यद् द्रष्टुमिच्छसि, द्रष्टुमिच्छसि। इहैकस्थं जगत्कृत्स्नं पश्याद्य सचराचरं। मम देहे गुडाकेश यच्चान्यद् द्रष्टुमिच्छसि। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे अर्जुन गी, हे अर्जुन, हून इस मेरे शरीर बिच इक जगह, इक जगह बिच खलोते दा पूरी जेह्ड़ी दुनिया ऐ, पूरी दुनिया गी तू इक्कै जगह खलोते दे दिक्खी लै। होर बी कुछ बी तू दिक्खना चाह्न्ना ऐ, ओह् सब कुछ एह्दे अंदर ही दिक्ख। अग्गें लिखे दा, न तु मां शक्यसे, न तु मां शक्यसे द्रष्टुमनेनैव स्वचक्षुषा, द्रष्टुमनेनैव स्वचक्षुषा। दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम्। न तु मां शक्यसे द्रष्टुमनेनैव स्वचक्षुषा। दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम्। भगवान इत्थै आखदे कि लेकिन मिगी तूं इ'नें अपने जेह्ड़ियां थुआड़ियां अक्खियां न दित्ती दियां, इं'दे कन्नै तूं नेईं दिक्खी सकन लगा। इन्ना शक्तिशाली रूप ऐ, इं'दे नै तूं दिक्खी निं सकन लगा। इसी दिक्खने बास्तै में तुगी बड़ी शक्तिशाली अक्खियां जेह्ड़ा ओह्दे बास्तै पैह्लें दिन्ना, ठीक ऐ? ओह्दे कन्नै ते तूं मेरी जेह्ड़ी ईश्वरी योग शक्ति ऐ, उसी दिक्खी सकगा। इ'नें अक्खियें कन्नै निं दिक्खी सकदा जेह्ड़ियां थुआड़ियां हैन, एह् ते खत्म होई जाङन तां। संजय उवाच, संजय बोले। इत्थै संजय धृतराष्ट्र गी सारी गल्ल सना दे, इत्थै संजय आनियै बोले, दिक्खो कुत्थुआं लेइयै दूए अध्याय तो लेइयै आनियै इत्थै बोले। एवमुक्त्वा ततो राजन्, एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः। दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्। संजय ने एह्कड़ी गल्ल आखी कि हे राजन, इ'यां करियै महायोगेश्वर जेह्ड़े भगवान श्री कृष्ण जी न, ओह् सारे पापें दे नाश करने आह्ले भगवान ने इस तरह कन्नै आखियै ओह्दे बाद बिच अर्जुन गी अपने परम ऐश्वर्य युक्त दिव्य रूप दे दर्शन करवाए। अग्गें दिक्खो, एह् दो श्लोक न कट्ठे लिखे दे। अनेक वक्त्र नयन मनेकाद्भुत, मनेकाद्भुत दर्शनम। अनेक वक्त्र नयन मनेकाद्भुत दर्शनम। अनेक दिव्याभरणम दिव्यानेकोद्यतायुधम। दिव्यमाल्याम्बरधरम, दिव्यमालाम्बरधरम दिव्यगंधानुलेपनम। सर्वाश्चर्यमयं देवम् अनन्तं विश्वतोमुखम्। अनेकवक्त्रनयनम् अनेकाद्भुतदर्शनम् अनेकदिव्याभरणं दिव्यानेकोद्यतायुधं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देवम् अनन्तं विश्वतोमुखम्। इस तरह कन्नै इत्थै लिखे दा ऐ कि इस अनेक तरह दे मूंह आह्ले, अनेक तरह दियां अक्खियां आह्ले, अलग-अलग बड़े ही विचित्र दर्शन आह्ले, बड़े ही दिव्य तरह-तरह दे भूषण उ'नें पैह्ने दे, मतलब गैह्ने पैह्ने दे, ओह्दे कन्नै युक्त, और बड़े ही दिव्य शास्त्रें गी अपने हत्थै च चुक्के दा उ'नें। उ'नें बड़ी-बड़ी प्यारी मालां पाई दियां, दिव्य मालां पाई दियां, वस्त्रें गी धारण कीते दा, और बड़े सुंदर-सुंदर सैंट सट्टे दे पूरे शरीर दे उप्पर, गंध, मतलब खुशबू आह्लियां चीजां लाई दियां। सारे प्रकार दे आश्चर्य कन्नै युक्त, मतलब दुनिया भर दी जेह्ड़ियां शैल-शैल चीजां न, उं'दे कन्नै भरोचे दे। उं'दी कोई सीमा निं ऐ, मतलब इन्ने लंबे चौड़े, इन्ने फैले दे न, और सारी तरफों उं'दे जेह्ड़े मूंह न, ओह् न। इ'यां विराट स्वरूप परम देव परमेश्वर गी अर्जुन ने दिक्खेआ। दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता। यदि बाहा सदृशी सा स्याद्, एह् दा आई इद्धर, हून आई गेआ भा, स्याद् भासस्तस्य महात्मनः, भासस्तस्य महात्मनः। दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता, यदि बाहा सदृशी सा स्याद् भासस्तस्य महात्मनः। इत्थै भगवान दे रूप दा वर्णन करदे होई संजय एह्कड़ी गल्ल आखदा कि आकाश बिच जि'यां 1000 सूर्य इक्कै समें च उदय होई जंदे, इक सूरज गी दिक्खो ते 1000 दी सोचो, जि'यां उ'यां उदय होई जंदे ते ओह्दे कन्नै जेह्ड़ी रोशनी होई जंदी, प्रकाश, लोऽ होई जंदी ऐ, ओह् उस विश्वरूप परमात्मा दे प्रकाश कन्नै, उस विश्वरूप प्रकाश कन्नै जेह्ड़ा भगवान दा जेह्ड़ा रूप हा, ओह्दी जेह्ड़ी शक्ति ऐ, ओह्दे कोला बी ज्यादा ही लगा दी, मतलब ओह् बी घट्ट पेई जंदी। तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकधा। अपश्यद् देवदेवस्य शरीरे पाण्डवस्तथा, शरीरे पाण्डवस्तदा, पाण्डवस्तदा। तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकधा। अपश्यद् देवदेवस्य शरीरे पाण्डवस्तदा। इत्थै एह्कड़ी गल्ल आखी गेदी ऐ कि पांडु पुत्र अर्जुन ने उस समें च तरह-तरह दे बंडोए दे, अलग-अलग पूरी दुनिया दे जेह्ड़े देवी देवता न, श्री कृष्ण भगवान दे उस शरीर दे अंदर दिक्खे, शरीर दे अंदर इक्कै जगह बिच दिक्खी ले, शरीर दे अंदर इक्कै जगह दिक्खी ले, अलग-अलग बंडोए दे जेह्ड़े देवता, सारे उं'दे अंदर। ततः स विस्मयाविष्टो, ततः स विस्मयाविष्टो हृष्टरोमा धनञ्जयः प्रणम्य शिरसा देवं कृताञ्जलिरभाषत, कृताञ्जलिरभाषत। ओह्दे बाद बिच केह् होआ कि उस बड़े ही बचित्तर आश्चर्य कन्नै उस रूप गी दिक्खियै हैरान होइयै और शरीर जेह्ड़ा इ'यां कंबन लगी पेआ। अर्जुन ने उस इन्ने लोई आह्ले उस शक्लै गी दिक्खियै, विश्वरूप गी दिक्खियै, परमात्मा गी दिक्खियै, श्रद्धा भक्ति कन्नै अपना सिर झुकाइयै, प्रणाम करियै, हत्थ जोड़ियै बोले। केह् बोले अर्जुन? अर्जुन उवाच, पश्यामि देवांस्तव देवदेहे, पश्यामि देवांस्तव देवदेहे, सर्वांस्तथा, सर्वांस्तथा भूतविशेषसङ्घान्। ब्रह्माणमीशं कमलासनस्थं, ब्रह्माणमीशं कमलासनस्थं। मा लेई आवो, जेह्ड़ा अगला मा ना, इसलेई ओह्। इत्थै केह् बची गेआ हून? री, इत्थै री बची गेआ। मा दा गेआ उठी पिच्छें। ऋषींश्च सर्वानुरगांश्च दिव्यान्, ऋषींश्च सर्वानुरगांश्च दिव्यान्। अर्जुन इत्थै एह्कड़ी गल्ल आखदे कि हे देव, हे भगवान, में थुआढ़े इस शरीर कन्नै संपूर्ण देवताएं दे बी दर्शन करी ले, तरह-तरह दे जेह्ड़े जीव जंतु दे समुदाय न, उं'दे बी दर्शन करी ले। कमल दे आसन दे उप्पर जेह्ड़े बौह्ने आह्ले ब्रह्मा न, उ'नेंगी बी दिक्खी लेआ। महादेव जी न जेह्ड़े, कन्नै एह् सारे दुनिया दे जेह्ड़े ऋषि न, कन्नै जेह्ड़े बड्डे-बड्डे सप्प न, उ'नेंगी बी में थुआढ़े इस दिव्य शरीर दे अंदर दिक्खी लेआ। अनेक बाहु दर वक्त्र नेत्रम, अनेक बाहु दर वक्त्र नेत्रम, पश्यामि त्वां सर्वतो अनंत रूपम, पश्यामि त्वां सर्वतो अनंत रूपम। नान्तं न मध्यं न पुनस्तवादिं, पश्यामि विश्वेश्वर विश्वरूपा। इत्थै भगवान गी एह्कड़ी गल्ल आखदे अर्जुन कि में दुनिया, हे सारी दुनिया दे स्वामी, थुआड़ियां बड़ियां ज्यादा जेह्ड़ियां बाहियां न, भुजां न, बड़े पेट न थुआड़े, मूंह बी बड़े न, अक्खियां बी बड़ियां सारियां न, कन्नै तुस सारी तरफुआं जिंदा अंत ते निं होंदा, इन्ने रूपां आह्ले ओ तुस, इन्नी शक्लें आह्ले ओ। हे विश्वरूप, में ना ही थुआड़े अंत गी दिक्खी सकना, ना ही थुआड़े बिचले मझाटले हिस्से गी दिक्खी सकना, और ना ही थुआड़े शुरू आह्ले हिस्से गी दिक्खी सकना। तुस इन्ने विशाल ओ। किरीटिनं गदिनं चक्रिणं च तेजोराशिं सर्वतो दीप्तिमन्तं। पश्यामि त्वां दुर्निरीक्ष्यं समन्ताद् दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयम्। किरीटिनं गदिनं चक्रिणं च तेजोराशिं सर्वतो दीप्तिमन्तं। पश्यामि त्वां दुर्निरीक्ष्यं समन्ताद्। इत्थै दा आई गेआ। हून इत्थै इक होर दा बी ऐ। दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयम्। इत्थै एह्कड़ी गल्ल आखदे अर्जुन के तुसेंगी में मुकुट दे युक्त दिक्खेआ, तुसें बड़ा अच्छे मुकुट पाए दे, तुसें गदा लेई दी हत्थै च, मतलब गदा होंदा इक प्रकार दा हथ्यार, ओह् लेदा, तुसें कन्नै चक्र लेदा हत्थै च, सुदर्शन चक्र, कन्नै तुसें सारी तरफुआं जेह्ड़ा प्रकाश ऐ, ऐसे तुस तेज दे इक अलग ही रूप ओ। तुस जेह्ड़ी जलदी होई अग्ग ऐ, कन्नै जेह्ड़ा सूरज ऐ, ओह्दे अगर जेह्ड़ी रोशनी ऐ, ओह्दे अगर ओ तुस। तुस नेईं दिक्खने, तुसें कोई साधारण आदमी निं दिक्खी सकदा। तुस ना दिक्खने योग्य ओ, और सारी तरफुआं तुस अप्रमेय रूप बिच लभदे ओ। ठीक ऐ, अग्गें लिखे दा, त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परं निधानं। त्वमव्ययः, त्वमव्ययः, त्वमव्ययः शाश्वतधर्मगोप्ता, शाश्वतधर्मगोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि तुस जानने योग्य परम अक्षर, मतलब परब्रह्मा परमात्मा ओ। तुस इस पूरी दुनिया गी जेह्ड़ा ऐ जगह देने आह्ले ओ। तुस बड़े लंबे समें तों धर्म दी रक्षा करदे आवा दे ओ और तुस अविनाशी सनातन पुरुष ओ, ऐसा मेरा मानना ऐ। अनादि मध्यांत, अनादि मध्यांतमनंत वीर्य, अनादि मध्यांतमनंत वीर्यमनंत बाहुं शशि सूर्य नेत्रं। पश्यामि त्वां दीप्त हुताश वक्त्रं स्वतेजसा विश्वमिदं तपन्तं, स्वतेजसा विश्वमिदं तपन्तं। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि तुसेंगी शुरुआत, अंत कन्नै मध्य, तुस ना शुरू ओ, ना अंत ओ, ना मध्य ओ, तुस ओह्दे तों रहित ओ। तुस अनंत, मतलब जेह्दा कोई अंत ते निं ऐ, ऐसी शक्ति आह्ले ओ तुस। जिन्नियां भुजां न थुआढ़ियां, थुआढ़ी जिन्नियां बाहियां न, इन्नियां भुजां आह्ले ओ तुस। थुआढ़ा चंद्र सूरज दे रूप आह्ले, अक्खियां आह्ले ओ तुस। थुआढ़ी अक्खियां चंद्रमा ते सूरज आंगर न। तुस जल्दी अग्नि दे अगर मूंह आह्ले ओ और अपने इस जेह्ड़ी शक्ति ऐ ओह्दे कन्नै पूरे संसार गी तुस संतप्त करदे होई दिखदे ओ। में ऐसा दिक्खना, मिगी ऐसा लगदा ऐ। अर्जुन एह्कड़ी गल्ल आखदे, द्यावापृथिव्योरिदमन्तरं हि, रिदमन्तरं हि, व्याप्तं त्वयैकेन, व्याप्तं त्वयैकेन दिशश्च सर्वा। दृष्ट्वाद्भुतं, दृष्ट्वाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मन्। द्यावापृथिव्योरिदमन्तरं हि व्याप्तं त्वयैकेन दिशश्च सर्वा। दृष्ट्वाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मन्। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि हे महात्मा, इत्थै अर्जुन एह्कड़ी गल्ल आखदे, हे महात्मन, एह् जेह्ड़ा स्वर्ग ऐ, एह् जेह्ड़ी पृथ्वी दे बिच्चो बिच्च पूरा आकाश कन्नै जेह्ड़ी सारियां दिशां न, सारी तरफुआं इक थुआढ़े कन्नै ही सारियां एह् पूरियां न। कन्नै थुआढ़े इस धरती उप्पर ना होने आह्ले ऐसे रूप, जेह्ड़ा अलौकिक रूप ऐ और जेह्ड़ा भयंकर रूप ऐ, उसी दिक्खियै जेह्ड़े त्रैवै लोक न, ओह् जेह्ड़े न, ओह् कंबी जंदे न, ओह् उसी दिक्खियै डरी बी जंदे न। इन्ना शक्तिशाली रूप ऐ। अग्गें लिखे दा, अमी हि त्वां सुरसंगा विशन्ति केचिद् भीताः प्राञ्जलयो गृणन्ति। स्वस्तीत्युक्त्वा महर्षिसिद्धसंगा स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः। अमी हि त्वां सुरसंगा विशन्ति केचिद् भीताः प्राञ्जलयो गृणन्ति। स्वस्तीत्युक्त्वा महर्षिसिद्धसंगा स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः। इत्थै अग्गें एह्कड़ी गल्ल आखे दा कि उ'ऐ जेह्ड़े देवता न, जेह्ड़े बड्डे बड्डे समूह न, बड़े जेह्ड़े देवता न, ओह् थुआढ़े अंदर प्रवेश करियै रौंह्दे न। और कुछ जेह्ड़े न, ओह् बड़े डरियै, हत्थ जोड़ियै, और थुआढ़े जेह्ड़े नांऽ, थुआढ़े जेह्ड़े गुणें दा उच्चारण करदे रौंह्दे न। कन्नै जेह्ड़े बड्डे बड्डे महर्षि न, और जेह्ड़े सिद्ध पुरुषें दे जेह्ड़े बड्डे बड्डे समूह न, ओह् कल्याण हो, कल्याण हो, इ'यां आखियै उत्तम उत्तम जेह्ड़ियां स्तुतियां न, उं'दे कन्नै थुआढ़ी जेह्ड़ी म्हेशा प्रार्थना करदे रौंह्दे, थुआढ़ी अग्गें म्हेशा विनतियां करदे रौंह्दे। रुद्रादित्या वसवो ये च साध्या, रुद्रादित्या वसवो ये च साध्या। विश्वे अश्विनौ, विश्वे अश्विनौ मरुतश्चोष्मपाश्च, मरुतश्चोष्मपाश्च। गन्धर्वयक्षा सुरसिद्धसंगा, गन्धर्वयक्षा सुरसिद्धसंगा वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे, वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे। जेह्ड़े 11 रुद्र न, 12 आदित्य न, कन्नै अट्ठ वसु न, जेह्ड़े साध्य गण न, जेह्ड़े विश्वे देव न, अश्विनी कुमार कन्नै जेह्ड़े हवा दे जेह्ड़े देवता न, पितरें दे जेह्ड़े समुदाय न, गंधर्व, यक्ष, राक्षस, कन्नै जेह्ड़े सिद्धें दे समुदाय न, ओह् सारे दे सारे हैरान होइयै तुसेंगी दिक्खा दे न। रूपं महत्ते बहुवक्त्रनेत्रं, रूपं महत्ते बहुवक्त्रनेत्रं, महाबाहो बहुबाहुरुपादं, महाबाहो बहुबाहुरुपादं, बहूदरं, बहूदरं बहुदंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम्। तथाहम् निं, तथाहम्। बहूदरं बहुदंष्ट्राकरालं दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्तथाहम्। हे बड्डी बड्डी बाहें आह्लेओ, भगवान श्री कृष्ण जी, थुआढ़े बड़े सारे मूंह न, बड़ियां सारियां अक्खियां न, बड़े सारे हत्थ न, बड़ी सारी जंघां न थुआढ़ियां, बड़े सारे थुआढ़े पैर न, बड़े थुआढ़े पेट न, ढिड्ड बड़े बड़े न ना, और बड़ी थुआढ़ियां जेह्ड़ियां दाढ़ां न। तुस बड़े ही विकराल, महान रूप गी दिक्खियै सारे लोक जेह्ड़े व्याकुल होआ दे न। में बी व्याकुल होआ दा, ऐसा अर्जुन आखदे। नभः स्पृशं दीप्तमनेकवर्णं, नभः स्पृशं दीप्तमनेकवर्णं, व्यात्ताननं दीप्तविशालनेत्रं, दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा, प्रव्यथितान्तरात्मा, धृतिं न विन्दामि शमं च विष्णो। इत्थै एह्कड़ी गल्ल आखदे अर्जुन, कि'यां कि विष्णु भगवान जी, थुआढ़ा जेह्ड़ा रूप ऐ, ओह् आकाश गी इ'यां स्पर्श करी ओड़दा हत्थै कन्नै। देदीप्यमान, मतलब चमकीला ऐ बड़ा, बड़े ही रंगें कन्नै, बड़े ही रंगें कन्नै भरोचे दा ऐ। कन्नै थुआढ़े जेह्ड़े मूंह न, चारों तरफ फैलाए दे न, तुस प्रकाशमान, बड्डे बड्डे अक्खियें आह्ले ओ। तुसेंगी दिक्खियै भयभीत जेह्ड़ा मन ऐ, ओह् में बड़ा ही ओह्दे उप्पर, केह् आखदे न उसी, धीरज रक्खियै और शांति नहीं पा दा। मतलब बड़ा ही ओह्दे उप्पर पेशेंस रक्खा दा, धीरज रक्खा दा, अपने आप गी बड़ा रोका दा, लेकिन मिगी शांति निं लब्भा दी, में डरन लगी पेदा थुआढ़ा एह्कड़ा रूप दिक्खियै। दंष्ट्राकरालानि च ते मुखानि दृष्ट्वैव कालानलसन्निभानि। दिशो न जाने न लभे च शर्मा प्रसीद देवेश जगन्निवासा। एह् बड़ा सुंदर जेहा श्लोक ऐ लिखे दा। जेह्ड़ी थुआढ़ियां दाढ़ां न, बड्डे बड्डे मूंह् न उं'दे, जेह्ड़ा ओह् बड़े मतलब केह् लगा दे, डरावने लगा दे। कन्नै लगा दा कि ओह्दे कन्नै तुसें पूरी दुनिया ही खाई ओड़ना, ऐसे प्रलयकाली लगा दे। अग्नि दे समान जेह्ड़ा थुआढ़े जलदे होए थुआढ़े जेह्ड़े मूंह् न, उसी दिक्खियै में जेह्ड़ियां दिशां न उ'नेंगी भुल्ली गेदा, और मिगी सुख बी निं लब्भा दा इसी दिक्खियै। इस वास्तै हे देवेश, हे देवेश, हे पूरी दुनिया दे निवास स्थान, तुस साढ़े उप्पर खुश होई जाओ, तुस साढ़े उप्पर प्रसन्न होई जाओ। इ'यां भगवान आखदे। अज्ज अस इस वीडियो गी इत्थै तक रक्खने आं, पंजमें श्लोक तक। एह्दे बाद अस इ'यै 11वें अध्याय गी अस लगातार अग्गें बी पढ़गे। अज्ज पंजमें तक रक्खने आं, थोह्ड़ा बड्डा अध्याय ऐ, इसी अस पूरा पढ़ना, क्योंकि एह्दे च भगवान ने अपना बड्डा रूप दस्से दा, तां बड्डा होना ही ऐ। ते वीडियो गी तुस शेयर करो अपने आस-पास सारें गी, और बेशक लाइक नहीं करो, कोई गल्ल नहीं, लेकिन शेयर करो ताकि सारे लोग इसी दिक्खी सकन और अपनी गीता दा प्रचार प्रसार होऐ और लोग इसी पढ़ी बी सकन। बड़े जि'नें पैह्ले अध्याय तो लेइयै अजें तक पढ़दा आ दा मेरे कन्नै, उ'नें श्लोक पढ़ना जरूर सिक्खी लेआ होने। ठीक ऐ, तुसेंगी मिलने आं हून कल इक नमीं वीडियो। तब तक तुसें सारें गी जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, ओम नमः शिवाय।